जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं मीनल तिवारी। प्रदेश म विधानसभा चुनई बर तारीख के घोषणा होते चुनाव संबंधी प्रशासनिक तैयारी जोरदरहा शुरू हो गे हे। उहें, भाजपा कोति ले 85 सीट बर उम्मीदवार के घोषणा करे के संग कांग्रेस ह घलो उम्मीदवार के नाव तय करे खातिर विचार विमर्श करत हे। एमा आज रईपुर म कांग्रेस के प्रदेश चुनाव समिति के बैठका होवत हे, जेमा आने-आने सीट बर पार्टी के उम्मीदवार मन के नाव म गोठबात करे जात हे। रईपुर जिला निर्वाचन अधिकारी डॉक्टर सर्वेश्वर नरेंद्र भूरे ह आज एक पत्रकार वार्ता म बतइन कि जिला म कुल 18,69,762 मतदाता हवंय। जिला म विधानसभा चुनाव बर करीबन 1869 मतदान केंद्र बनाए जाही। रईपुर जिला के 934 मतदान केंद्र म चुनाव के दौरान वेबकास्टिंग के व्यवस्था करे जाही। रईपुर कलेक्टर डॉक्टर सर्वेश्वर नरेंद्र भूरे ह आदेश जारी करके विधानसभा चुनाव ल देखत अधिकारी अउ कर्मचारी मन ल बिना मंजूरी के छुट्टी म रेहे अउ मुख्यालय छोड़े म रोक लगा दे हे। भूस्खलन के सेती बाधित किरंदुल विशाखापट्टनम रेल रद्दा म करीबन 16 दिन बाद काली रतिहा ले रेल यातायात बहाल हो गे हे। आकाशवाणी समाचार रईपुर कोति ले छत्तीसगढ़ के सात ठिन जिला रईपुर, सक्ती, सारंगढ़, बिलाईगढ़, मोहला मानपुर, अंबागढ़ चौकी, मनेन्द्रगढ़, चिरमिरी, भरतपुर, खैरागढ़, छुईखदान, गंडई अउ गौरेला पेंड्रा मरवाही म अनुबंध के आधार ले अंशकालिक संवाददाता बर अर्जी मंगाए जाथे। अर्जी देके आखिरी तारीख परन दिन 12 अक्टूबर हवय। भारतीय डाक विभाग काली ले राष्ट्रीय डाक सप्ताह मनावत हे। ये मौका म छत्तीसगढ़ डाक परिमंडल के सबो संभागीय कार्यालय म कतकोन कार्यक्रम राखे जाथे। ये दौरान 13 अक्टूबर तक राखे गे कार्यक्रम म ग्राहक मन ल डाक विभाग के सबो सेवा के संग नवा सेवा के जानकारी दे जाही। आज के दिन वित्तीय सशक्तिकरण दिवस के रूप म मनाए गीस। अउ सुकमा जिला म सुरक्षा बल ह माओवादी मन के कैंप ल ध्वस्त करे के संग बड़ मात्रा म माओवादी जिनिस बरामद करे हे। ये रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।